যে ব্যক্তি প্রতিদিন ভক্তি সহকারে ভগবান বিষ্ণুর অষ্টোত্তর শতনাম স্তোত্রটি পাঠ করেন বা শ্রবণ করেন তার জীবনে সমৃদ্ধি মানসিক স্থিতিশীলতা এবং আর্থিক অবস্থার উন্নতি ঘটে যে সমস্ত ছাত্রছাত্রীরা পড়াশুনো দুর্বল তাদেরও একাগ্রতা বাড়ে ও স্মৃতিশক্তি বৃদ্ধি পায় ভগবান বিষ্ণুর এই অষ্টোত্তর শতনাম স্তোত্র পাঠে এছাড়া যারা অনিদ্রায় ভুগছেন তারাও এই অষ্টোত্তর শতনাম স্তোত্রটি পাঠ করতে পারেন বা শ্রবণ করতে পারেন নমস্কার বন্ধুরা আমাদের চ্যানেলে নতুন একটি ভিডিওতে আপনাদের সকলকে স্বাগত আজ আমরা আমাদের এই ভিডিওতে পাঠ করতে চলেছি ভগবান বিষ্ণুর অষ্টোত্তর শতনাম স্তোত্রটি যে স্তোত্রটি প্রতিদিন শুধুমাত্র একবার শ্রবণ করলেই জীবনে চলার পথে যে কোনো বাধা অতিক্রম করতে পারবেন আপনি সেই সঙ্গে জীবনে সমৃদ্ধি খ্যাতি স্বাস্থ্য ও অর্থ সব কিছুর উন্নতি ঘটবে আপনার একই সঙ্গে হবে আপনার জীবনে সুপ্ত ইচ্ছে পূরণ অর্থাৎ আপনার জীবনে কোনো সুপ্ত মনোবাসনা থাকলে সেই মনোবাসনাও পূরণ হবে এবং সেই ইচ্ছে পূরণ করবেন স্বয়ং ভগবান বিষ্ণু তাহলে আমরা এবার পাঠ করতে চলেছি ভগবান বিষ্ণুর অষ্টোত্তর শতনাম স্তোত্রটি আপনারা ভক্তিভরে শ্রবণ করুন ওম বিষ্ণুবে নম ওম লীপায় নম ওম কৃষ্ণায় নম ওম বৈকুণ্ঠায় নম ওম গরুয় নম परब्रह्मणे नमः ॐ जगन्नाथय नमः ॐ वासुदेवय नमः ॐ त्रिविक्रमाय नमः ॐ दन्ताकय नमः ॐ मधुरीपवे नमः ॐ तर्कवहनय नमः ॐ सनातनाय नमः ॐ नारायणाय नमः ॐ पद्मनाभाय नमः ॐ ऋषिकेशय नमः ॐ सुधाप्रदाय नमः ॐ माधवाय नमः ॐ पुण्डरीकक्षय नमः ॐ नमः ॐ परपराय नमः ॐ ॐ यज्ञरूपाय नमः ॐ चक्रपानय नमः ॐ गदाधराय नमः ॐ उपेन्द्राय नमः ॐ केशवाय नमः ॐ हंसाय नमः ॐ समुद्रमथनय नमः ॐ हराय नमः ॐ गोविन्दाय नमः ॐ ब्रह्मजनकाय नमः ॐ क्वसुरमड्दनय नमः ॐ श्रीधराय नमः ॐ कामजनकाय नमः ॐ शेषर्भुजाय नमः ॐ चतुर्भुजाय नमः ॐ पञ्चजनधराय नमः ॐ श्रीमाते नमः ॐ सङ्गपनाय नमः ॐ जनार्दनाय नमः ॐ ॐ देवाय नमः ॐ सूर्यचन्द्रविचनय नमः मत्स्यरूपा गवय नम ओम रामाय नम ओम बलिने नम ओं कलकने नम ओं हाय ननाय नम ओं विश्वभर नम ओं शिशुमर नम ओं श्रीकराय नम ओम, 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 ओम कोपीलाय नम ॐ दत्तत्रिताय नमः ॐ अच्युताय नमः ॐ अनन्ताय नमः ॐ मुकुन्दाय नमः ॐ दधीबमुनय नमः ॐ धन्वन्तराय नमः ॐ श्रीनिवासाय नमः ॐ पृदुम्नाय नमः पुरुषोत्तमाय नमः ॐ कौस्तवधराय नमः ॐ मूरारातय नमः ॐ अदखजाय नमः ॐ रिषभाय नमः ॐ महिनिरूपधारिण नमः ॐ शङ्करसानाय नमः ॐ प्रीथावे नमः ॐ खीरब्तिशायिने नमः ॐ भूतत्माने नमः ॐ अनिरुद्धाय नमः ॐ भक्तवत्सलाय नमः ॐ नाराय नमः ॐ गजेन्द्रवरुदय नमः ॐ त्रिधने नमः ॐ भूतभवनय नमः ॐ शित्पसुबस्तुभय नमः ॐ शनकदिमुनिधेयाय नमः ॐ भगवते नमः ॐ शकरप्रियाय नमः ॐ नीलकान्ताय नमः ॐ धाराकान्ताय नमः ॐ वेदाने नमः ॐ मदुरायुणाय नमः ॐ भगीरतिजन्मभूमिपद् पद्माय नमः ॐ प्रभावे नमः ॐ साभुवे नमः ॐ विभवे नमः ॐ घनशमाय नमः ॐ जगत्करुणय नमः ॐ अव्ययाय नमः ॐ बुद्धावतराय नमः लीला षु विक्राय नम ओं दामोदराय नम ओं बीराूपाई नम ओं भूतभव प्रभावी नम ओं आदिदेवाय नम ओं देवदेवाय नम ओं प्रहलाद परिपालकाय नम ओं शांत नम ॐ श्रीमहाविष्णवे नमः